हे लाश देवता, काबर हमर पीछे पड़े? अरे काबर घेरी बेरी हमर घर में आ जाथस? अरे काबर हमला सताथस? हमर सुख चैन ला, हमर नींद उड़ाथस। अरे काबर अपन घर शमशान घाट नहीं जास? हे देवता, अरे कुछ तो बोल रे। अरे मोला नोट काबर नहीं दिखावव? ये कोन बोलिस? गंगू, तैं बोले। अरे। हेलो। मैडम, मैडम बात करना चाहत हे। अरे, फोन दे बे। मैडम, मैं कल्लू, धर्मू, गंगू एंड बेगर्स फेडरेशन के चेयरमैन कालू राम बोलत हंव मैडम। देखे गंगू, हमर भाई अंग्रेजी बोलिस हे। जो माल आथे ना अंग्रेजी का, जर्मनी भी आ जाथे। कौन मैडम, आप? Thank you, thank you, thank you. आप हमर संग कॉफी पियो। मैडम हमर संग कॉफी पीना चाहत हे। हाँ, हाँ, हाँ। ये मारुति कार मोर ट्रक के आगू घेरी बेरी काबर आथे? अरे जल्दी से हाँ बोल, हाँ बोल, हाँ बोल। मुंह ला खोल। हाँ मैडम, ये होटल आपके है। कॉफी नहीं तो खाना। जी हाँ, जी हाँ, जी हाँ, हम आपके इंतजार करबो मैडम। अरे, ये होगे बात, ये होगे बात। ये मुर्दा रोगहा के का करना हे? ओ, ये मुर्दा, साले एकर तो ऐसी के ऐसी रे। साले, तोर घर मा माँ, बाप, भाई नहीं हे का रे? काबर हमर पाछू पड़े हस? हाँ, मुर्दा ला ऐसे मारथे रे। हाय, साले। हाँ, कल्लू, मुर्दा ला मारना भारतीय दंड संहिता के अनुसार अपराध हे। फेर ये मुर्दा हमर का बिगाड़ही? देख, देख, एकर मुंह मरा बोकरा असन हो गे हे। अंकल मालिक हे। नहीं, नहीं रोई बेटा, चुप हो जा, चुप हो जा। तैं मैडम ला का खवाबे बता? मैं खाली कॉफी नहीं पिलाऊं, मैं खाना भी खिलाऊं। हाँ, ऑटोमेटिक चूल्हा मारे। हाथ डालो अउ भात निकालो। कैसे कल्लू? हाँ, ये ठीक रही। चलो, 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 चलो। हाँ। का इही कपड़ा में बजार जाबो जी? अरे, कपड़ा बदल लेथन, चलो। चलो। काबर रुके हो? अरे मुर्दा, अरे का करी? अरे पड़ा रहन दो साले ला। अरे मैडम बर खाए के सामान लाना हे। तो फिर? वाह रे ऊपर वाला, हद होगे। साले मन मोला मारथे अउ मोर हीरोइन संग खाना खाही, कॉफी पीही। खैर छोड़ बेटा सचिन, पहिली नोट ला ढूंढ। कहाँ छुपा दे डोकरा मन नोट ला? मन कहाँ धरे हो नोट ला? पेट में बांध के खोजथे। कहाँ गे? कहाँ, मैं पगला तो नहीं हूँ यार, पता नहीं यार मैं कहाँ हूँ। सारा घुसरा मन बड़ होशियार हे। देख। ओ जनी डोकरा मन साला नोट ला कहाँ छुपा दिन? कहूँ सिमरन तो नहीं टाप दिस? लागत हे डोकरा मन आगे। चल बेटा, गद्दी में मुर्दा बन जा। आई। हैं? ये मुर्दा भैया अइसे कइसे होगे? अबे गधा, मुर्दा तो मुर्दा हे, एक पोजीशन में बैठे बैठे थक गे होही, हाँ। वो अपन पोजीशन बदल ले होही। ए मुर्दा भैया हो, तैं अपन पोजीशन झिन बदल, जइसे थे तइसे रहा। अब ठीक हे। अब ठीक हे। आज हम सेठ मन के सेठानी आही। हम रात मोमो खाही। मोमो खा के हमार गुन गाही। हाँ। फेर जिनगी भर हमला नोच नोच के खाही। का फटाका चीज हे यार। वो मोर आय यार। हाँ। अरे चुप, वो हम तीनों का है। हाँ। अरे अब हम सेठ हैं। हाँ। अइसे एक का हजार टूरी मिल जाही हमार हाथ के खाना खाए बर। चल, ले जा, ले जा, सामान उठा के ले जा। और हाँ, ये माटी के तेल ला घलो ले जा। हाँ। कल्लू। हाँ, बोल गंगू। अइसा लगथे, हाँ, कि अब हमन सेटल हो गेन। हाँ, तभे तो सब्बो झन करोड़पति बनना चाहत हे। पर सबके हमन अइसन किस्मत कहाँ? त फेर हो जाए जशन। अरे, हमन अतेक मालदार बन गे हन, अउ अभी तक जशन नहीं मनाएन। हुर्रे! साला मैं तो साहब बन गया। अरे, मैडम के आए के टेम होत हे, चल खाना बनाबो। टेम के बचत, ऑटोमेटिक चूल्हा। साहब बन के कैसा तन गया? साला मैं तो साहब बन गया। साहब बन के कैसा तन गया? साला मैं तो साहब बन गया। ए भाई, खाना बनाओ, मैडम ला बुलाओ। ऑटोमेटिक चूल्हा के खाना में बड़ा मजा आता है। अरे धर्मू, हाँ। का इंतजाम करथस रे? हाँ। खाना बनाए के? कल्लू, हाँ। तैं भटा ल काट। हाँ, हाँ, हाँ। अरे, का काटत हे? हाँ? अइसे ही डाल। अरे, हाँ? अइसे झन डालो, ऑटोमेटिक चूल्हा हे, अभी ठहर जा। हाँ, पहिली आगी। हाँ, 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 हाँ। खाना बनाए बर, खाना बनाए बर। सारा डोकरा मन कहाँ हे? जरा देखो तो सारा डोकरा मन का खीर पकात हे। ओ हो हो हो। जल गे, जल गे, जल गे, जल गे रे। अउ जम के बार, हाँ। अउ जम के बार, हाँ। अउ जम के बार, अभी, अउ जम के बार, अउ जम के बार रे। ओ, भाटा डाल। अरे, अरे, कल्लू, अरे, कल्लू, अरे, कल्लू, अरे, अरे। देखो तो डोकरा मन का करत हे। ये धुआं कहाँ से निकलत हे? अरे बाप रे! होटल में आग लग गे! होटल में आग लग गे! अरे भागो! होटल में आग लग गे! अरे होटल में आग लग गे! अरे भागो! भागो! होटल में आग लग गे! अरे आग लग गे! चलो जी, चलो जल्दी, अरे बोलो, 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 बोलो,